मारी छाती रो सवळो रोंदे है। जावे कोनी थारी दादी कने, बैठा ही रे नी हेंग दन, यूं नी छोरा ने राखूं। एक तो टाइम माथे रोटी नी परोसी, पछे कई के हाँ, मने रोटी नी देवे, भूकंप आई दी इण घर में। बाकी यूं नी कि छोरा ने राख दूं थोड़ी देर। कोई है, हेंग दिन ओनो पकड़े लारे फिरे, अठी फिरे ने वठी फिरे ने, पछे का माँ थारी कठी जाए पे कोई? हेंग दिन मम्मी, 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 कठी कोनी जाऊं, अठीज पड़ी रहूं। थारी दादी मने कठी जावा देई? बारे जाऊं वणती पहला डस लेई मने। ओए मम्मी, मम्मी। ओए है बीनणी, क्यों हाका करे री है इत्ता? कोई कोई सासू जी, थोड़ी देर तो सोरा ने राखो। मारी एकली रा दो जीव करूं तो है, हेंग काम ही करना ने टाबरिया ने राखणा ने, यूं नी के बैठा रहो तो थोड़ो सोरा ने तो राखूं। थारा टाबर थू राख, मऊं तो मारे कोई राखीजे कोनी। मैं तो टाबर मोटा करने छोड़िया, अबे हेंग काम थे करो, थारा टाबरिया ने थे राखो कोनी कोई, ने अबे थे कोई काम करो इतो जको, मो तो खेत रा काम करता, टाबरिया नी राखता, थारे तो वेरे फोन रा ठीकड़ा है, टीवी है, जो टाबरों ने लगाई ने बैठ दो, के हाँ ले बैठ देख। मोरे तो लाई कोई कोनी तो, तोई मो टाबरिया मोटा कीधा। थारे तो एक सोरो, मारे उता उता री चार पांच टाबर हता, तोई राख्या के नी राख्या? सासू जी, पहला रा टाबरिया हुदा हता, अबे तो जन्मे ही अणूता, अने एक दिन पूरा दन थे राखो के थोने ठा पड़ी। अरे सासू जी, मारी मम्मी रे भी पांच पांच टाबरिया हता, थोने ठा मैं कित्ती हुदी हती। मारी मम्मी है नी मने नेदोण करन जे लेन जाती, मेहंदी वाडन जाती के वडिया जण मने लेन जाती हाथे। मैं बापड़ी बैठी बैठी एकली खाली नी, मेहंदी रो पत्तो रमती ने, धूड़ो रमती ने, कोई सुकारो ही नी करती। पूरा दन दूध पीन जाती मारी मम्मी, रेमो खाती जणे ने मैं पूरा दिन बैठ जाती शांति हूँ। आज इन टाबरों ने महंगो महंगो नी गाड़ियों ने बीजा ने घोड़ा ने बीजा ने हेंगे तो हाँ हाँ, इन खिलौनो कोनी रमणो, हेंग दिन मारी छाती रोंदनी। बीनणी, टाबरिया तो वही है, टाबरिया ही था। पछे मोको हाँ यूं मोटा कर दिया कोई। मोरे यूं री तंग करता, रोवता ने बीजा ने, कणी होंगता ने, कणी कोई करता ने। हाँ, मोई दोरा घणा मोटा कीधा हो। थोने अबे, थोरे मैं तो कहूँ काम कोई वे, घर रो चार पांच रोटियों करनी, ने वेरे कोई झाड़ू पोछा करना ने गाबा धोवना, इतो काम में थोने इतो जोर पड़े रियो। अरे मोय औलाद घणी दोरी मोटी कीधी हो, तो मने मत हिका। हाँ, ने थारे करनो वे तो कर, मारे माथे है कोई, औलाद थारी है मोटी करीस के। एक आधा घंटा रो घर रो काम, वण में थाने इतो बोझ आवे। तू जाणे ने थारो सोरो जाणे, राखणा वे तो राखो, रोटी कर दे टाइम माथे। कोई कोई मम्मी हुदी ने तंग वेगी मैं तो, ने छोरा रे आगे ने नी दादी रे आगे। लेईस कोनी, 5 मिनट ही पो लीधो वे, हाँ, हाँ, नी लेवणो। अरे मम्मी, कोई कहूँ, दोईता दोईती आवे के जण तो घणा ही उसा ले लिया फरे। वण टाइम रे इनोर कमर ने गोडा ने कोई कोनी दुखे। ले लिया ने फरे, सोरा कोई सीजे थारे ओ लाणो, वो लाणो। हाँ, आइसक्रीम खवाणे, ने अठे पोता ने पूछी कोनी। अरे हाथ में कोनी लेवे, उसो तक नी लेवे कदी। कहूँ मम्मी थने ठा है, सोरो नी मूती कीदोड़ो वे नी, तो यूं ही फिरतो रे मूती कीदोड़ो, बाकी यूं नी सडी बदल दूं। बाकी एनी खुदरा नी दोईता दोईती आवे के वनोर तो सी साफ पो करे, धोई देवे हैंग। हाँ, मारी नणंद बैठी बैठी केवे, "मम्मी, तू कर दे नी साफ।" हाँ, जाड़े फटाफट फुर्ती करने उठे ने जावे, ने अठे जो मूती सडी बदली करा में इन्होंने जोर आवे, वो मूती माथे पोसो वो भी मने फेरनो पड़े, भलो कितो ही काम करती रहूं जको। हाँ, दोईता दोईती तो इत्ता वाला, ने पोतो जको भावी कोनी इन्होंने। मने तो मम्मी कदी कदी लागे मैं को डायसा में लेने आई को इने। अरे मम्मी, मैं तो खुद ही हुदी दकी वेगी। यूं नी कि छोरा ने थोड़ी देर तो लेवे। हाँ, ने दोईता दोईती आवे, जण तो घणा ही ऊंचा ऊंचा ले लेन फिरे। मने तो जणे री आवे। हाँ, पोता पोती तो थाने वाला ही कोनी, दोईता दोईती वाला है। जको बुढ़ापा में थारे ए सेवा करी, हैं? जको सेवा करी, इन्होंने तो थे देखो ही कोनी। तो पसे थारी दादी अबे यूं री यूं केवे, हाँ, मने तो बोलावी कोनी पोता पोती ने। हाँ, जण मैं कहूँ के जण तो थे राखे ही कोनी, थे हेद दीदो वेतो तो इन्होंने हेद आवतो, जण आसान बोलावता तो सेवा करता कनी आईने पग मोलता, थे तो दोईता दोईती ने राखता। अबे जाओ कोनी थो बेटी कने, हाँ, कराओ दोईता दोईती कने पग मोलावो ने कराओ मालिश, जण ठा पड़ी। तो थारी दादी ने खारी जहर लागी, इतनी री आई मैं के री आवा रो को काम है। मैं मारो जीव जाणे मैं टाबरों ने किकण मोटा कीधा। थे यूं नी के कदी आई ने यूं को कहो के ले लाव आगे। रोटी तो हक ऊं खावा दीदा वेता कदी रोटी। अबे थे चावो के थोरा पोता पोती थोने बुलावे ने थोरी सेवा करे ने थोने राखे ने। आ हाँ। मम्मी, कोई करूं, वो तो रोवे ही घणो। वो तो नी जी मैं रसोई में आऊं के व्यू व्यू लारे आवे ने मने रसोई में काम करे इस कोनी देवे के हाले ने बेई जा, बेई जा। हाँ, मने ठा है, लाई छोरा ने मारी घणी दया आवे। बाकी तो इन घर में कनी मारी दया आवे कोनी। इन छोरा ने दया आवे जने ले ले ने पकड़े ने खोस खोस ने लेगे ने मने के बेई जा, बेई जा तू, हैंग ने तू इस क्यों काम करे। बाकी अब इने कोई कहूँ के अटे हावरो है, करनो पड़े मनीष। बेटा हुण, छोरा ने घणो सिजावणो कोनी, इने रोवाणो कोनी, लई छोरा ने थकाई दई, मारो छोरो है नी, पहले ही तो थाक गयो है। तू है नी, थोड़ी दूर बेई जाणो, काम तो वेतो रही, घर रो काम तो पूरा दन रो है। अने एड़ी पछे था हऊ ने भूख लागी तो गोडा सलामत है, पग हाथ पग हाले रिया, एड़ा पछे को मोचा में पड़िया कोनी, भूख लागी दो रोटी हेक ने खाई लई। अरे मम्मी, थने ठा कोनी, दो रोटी भी हेकी वे नी, तो ये आवे जन इन्होंने नी वेतरो है, केवे के जू हैंग घर रो काम एस कीधो वे। संठा थार वाला पावणा, वे माँ, माँ, इत्ता कट कोई है मारे लारे, जको माँ के जीस करी, जब फिर वे घणा रियो बळे न वे बोले, जब फिर मारो भेजो सटके, अन वास्ते आगे बळा दे, मैं तो फटाफट काम करूँ। अबे तू काम काम में इतनी रीन, मां छोरा ने थकाई देला। हाँ, घणो काम रो मत देख। मम्मी, अबे थनी छोरो छोरो खाली अन छोरा री फिकर है, मारी कोई फिकर ही कोनी थने। मैं थारी छोरी थने दिखूं ही कोनी कोई। हाँ, एक तो हऊ जी तळे खावे काम नी करूँ तो, ने एक ओ छोरो तळे खावे, ने अबे थू वेर के छोरा देख थकाई दियो ने वो दे, मारे रे जीव डकी वेगी, मैं तो कहूँ री मम्मी, मैं डकी वेगी हूँ मैं। आ जण बस मेल दे सोरा ने मां कने, रोवण मत, मैं सोरा ने थकाई दे सिजाई सिजाई ने। मम्मी, एक बात पूछूं, थने इतनी परवाह है अन थारी दोईता री, बाकी इने दादी ने क्यों कोनी? अरे, इनी दादी ने तो दोईता दोईती वाला है के, जने अनी की परवाह हुई? मम्मी, मम्मी। वागो रखूं मैं फोन, वो तो तळे खादो मने। कोई है रे सोरा, हैंग दिन मैं, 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 मैं करे। जई ने थारी दादी कने बेवी जे कोनी, बारे खिलौना ने बीजा ने इत्ता पड़िया रमी जे कोनी थाऊ। हैंग दिन मारे जीव रो लेणे तो वणियोड़ो रे। कोई ठा घट कड़े कर्म कीधा था जो कोई एड़ी औलाद पाने पड़ी है। थोड़ी एक शांति नी देवा दे। एक तो थारा बापा ने पसे थारी दादी ने एक थू। हैंग मिले ने मारे लारे पड़िया हो। अवड़ो मां बचिया, मन ठा थन मारी घणी फिकर है। मैं काम करूँ थन सोको कोनी लागे जणो रे रन मन बेवाणे। वाला आ मां खोळा में बैठ जा थोड़ी देर। तो कमेंट करने बताओ कि थावाला टाबरिया ने दादी ज्यादा लाड करे कि नानी ज्यादा लाड करे। थे चैनल सब्सक्राइब करनो भूलो रिया तो चैनल सब्सक्राइब कर दो, एकदम फ्री है।